अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। गोपाल कृष्ण भगवान की जय। तोन हाक मारू भरोसण मौवे। आजो, आजो भरोसण मौवे। कि हमारे जगत गुरु सेवालाल महाराज ये भजने शुरुआत जना ये अभंगे परती ये आदिमाया शक्तीन हृदय करताणी ई कार्यक्रमेस अंग निभाय, ओच वाचान, ओच शब्देन आपण थोडशेक दी शब्दे माई किदे। आणि जो विद्यार बुद्धीर दाता जेन विद्यादायिनी काचा ओ याडीन दी शब्दे माई हृदय करताणी। संतोष। वरदे वीणावाळेरे चरण अब आन पडो। वरदे वीणावाळीरो चरण अब आन पडो। वरदे वीणावाळीरो। मराठी अभंगे माईती, रूप पाहता आलोचनी सुख झाले ओ साजनी, या अभंगे परती कीर्तनेर सुरुवात वच। जेच प्रमाण आपणे बंजारा सांप्रदायिक भजनेरो आदिमाया शक्तीन अर्ज करताणी ओन नमन करते हुए जो बुद्धीर माता केन जावछ, बुद्धीरो भंडार केन जावछ, माता सरस्वती देवीन दी शब्दे माई आपण हार्दिक किदे। आणि अब थोडसे कोळा एक भजने सेवा करताणी वेळेर अभावी। आंधळीन आंकी देवाळा गोपाळा, कत खोलू तारो शाळा। आंधळीन आंकी देवाळा गोपाळा। हे आंधळीन आंकी देवाळा गोपाळा। आंधळीन आंकी देवाळा गोपाळा। तू काही करत गोवाचा। आणू की धागा दारो जगाचा। तू जगेरो प्रतिभा गोपाळा। हमारे बौथ नियोजक वर्गमेर MLA साहब जाधव अनिल साहेब, वो सुद्धा ये दुखेर माई राठोड परिवारेन दुखेर माई वो सामिल छ। वोर बदलेर माई सुद्धा उनून धन्यवाद छ, धन्यवाद छ, धन्यवाद छ। उनन सवार टाइम छेनी करन वो आज त्वरित आपणे आंगेर जना आज भेटेन आयगे आणि उनून धन्यवाद। वेळेर अभावी हमारे दुखेमा सामिल हुए हमारे जाधव सरेन धन्यवाद करते हुए भजनी मंडळी तर्फे सुद्धा आभारी कराचा की भजन पूजन का वच, राम नामाने कोण वाया गेला, पाषाण तारिले पाण्यान्तरी, की नाममय आजेर जागतिक जीवने माई, आजेर धास्ते जीवने माई आपणे सारू काई ज्यादा भानगड न करते हुए फक्त नाममय साधन, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, असे उद्देशेती फक्त नामेरोच गजर करलेरो हीच आपणे सामू ठेवाच। आंधळीन आंकी देवाळा गोपाळा। आंधळीन आंकी देवाळा गोपाळा। हे तू काही करत गोवाचा। आणू की धागा दारो जगाचा। मनुष्य जीवन एक श्रेष्ठ छ। तरी पण काहीतरी व्या, तरी पण आपणे लार एक अदृश्य शक्ती भगवान जरूर छ। आपणो एक जसे वावर माई बुजावणा छ, जेच प्रमाण करता करविता एक परमेश्वर छ। एरे सारू कर्णधारी कर्णधरी बाहुली नाचवितो सभा भीतरी, से ओरे मर्जीती वच, वो जू रिमोट चलावच, जू आपणो मुणे कार्य वेतो रच, से भगवाने शिवाय काई वेनी। ए बाबुळे आंधळेन आंकी दे। आंधळेन आंकी दे। नामाविन कोण वाया गेला, पाषाण तारले पाण्या तरी। तरी पण ओरे सारू नाममय साधन घणो भारी छ। ओरे शिवाय जीवन तरणो पाय छेनी। राम रतन धन पायो, पायो माय, राम रतन धन पायो। वा, वा, वा। राम रतन धन पायो, पायो माय, राम रतन धन पायो। वस्तु अमोलिक दी मेरे सतगुरु ने। कृपा कर आपला। हो, संत मीराबाई नामे मा गुंग वेगी। जना प्रभुन कच, भगवंता, कवडी तार अपार महिमा छ, कसो धन दिनो मने, एक अमोलिक वस्तु दिनो। ई वस्तु, ई काई जरी केतो एरो नाश वे सकेनी। ई घणो महान मोटो तमारो हमा पर कृपा वेगी, दया वेगी केताणी। वस्तु अमोलिक दी मेरे सतगुरु ने। कृपा कर खर्चे ना खुटे, चोर ना लुटे। दिन दिन बढ वाढ बढ बढ। सत की नाव सेवटिया सद्गुरु। भवसागर। मीरा के प्रभु गिरधर नागर। हर के, हर के। मीरा के प्रभु गिरधर नागर। हर के, हर के। हो, की खरोखर भगवानेर महिमा अपार छ। आपणेन एक नरदेह, ई एक महान आस्ती, खूब किंमतवान छ, सोनेती बी भारी मूल्यवान छ, एर मूल्यच कर सकानी। आज महान आस्ती आपणेन दिनोच भगवान, खरोखर ओर महिमा अपार छ, आपण ओर काई ऋण फेड सकानी। तरी पण नाममय साधन जरी करते बी भगवानेर सानिध्य आपण जरूर छ। अन भगवान आपणे पर जरूर निगा रखाडिये, आस अपेक्षा करतो ह्यो दी भजनेर अवकाश मन दिने, म येथेच समाप्त करू छु। धन्यवाद। हेलो। धन्यवाद छ हमारे बालाजीन।